सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब 23 जून के पटना में जुटतन 18 विपक्षी दल के शीर्ष नेता। पहले जुटान 12 तारीख के होवे वाला हल। बिहार में 31 गो नगर निकाय में चुनाव प्रचार कल खत्म हो गए। कल माने 9 तारीख के करावल जाए चुनाव। महाराष्ट्र के कोल्हापुर में औरंगजेब के तारीफ में कसीदा कसे पर बढ़ल तनाव। मणिपुर में भीड़ एम्बुलेंस के फूंक देलक आग। ओकरा में माय बेटी समेत 3 आदमी के हो गए मौत। कहल जाए तो मणिपुर में हिंसा अभियो जारी है। अब बिहार में पियक्कड़ सभे के मरे पर सरकार देतक मुआवजा। लखनऊ कोर्ट परिसर में शूटर राजीव वाजिबा के गोली मार के कर देवल गेल हत्या। हमलावर के पुलिस कैलक गिरफ्तार। राजीव जीवा मुख्तार अंसारी के नजदीकी हल। यूक्रेन के काखोस्वा बांध टूटे से कैकन गांव में पसरल पानी। सैन फ्रांसिस्को जाइत 216 भारतीय यात्री विमान में खराबी होवे के चलते रूस में फंस गया। दक्षिण अफ्रीका में पाषाण काल के कब्रिस्तान भेटायल है। गया जी से जेद्दा लेल 137 गो हज यात्री कल होलन रवाना। डोभी चतरा मोड़ से भारी मात्रा में पुलिस डोडा बरामद कैलक है। लकड़ाही गांव के अशोक यादव के हत्या ओकर नईकी दुल्हन अपन जीजा के साथे मिलके करवा देलक। पुलिस कहलक है ई बात के खुलासा। लखीबाग में चंपा देवी के पुण्यतिथि मनावल गेल। ई अवसर पर साहित्यकार कुमार कांत के सम्मानित कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। विश्व टेस्ट चैंपियन के फाइनल मैच के पहला दिन ऑस्ट्रेलिया 3 विकेट पर 327 रन बनौलक। हेड 146 रन पर त स्टीव स्मिथ 95 रन पर खेल रहलन है। श्रीलंका के एक दिवसीय मैच में हरा के अफगानिस्तान जितलक सीरीज। 15 जून तक पहलवान सभे न करतन कोई तरह के प्रदर्शन। 30 जून तक कुश्ती संघ के चुनाव के कैल गेलक है मांग। उन्हें वेस्टइंडीज दूसर का वनडे में यूएई के 78 रन से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, बीपीओ जांच चक्रवर्ती तूफान के चलते मानसून एकदम से धीमा पड़ गया है। बावजूद केरल में आज मानसून आवे के संभावना है। तापमान तेजी से बढ़ल है। बिहार के 22 जिला लू के चपेट में हुए। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।